आदम हुसैन साहब छा कंदा आहियो? असांजी साईं दुकान आहे स्पेयर पार्ट जो। अच्छा, कहिड़ा स्पेयर पार्ट रखंदा आहियो साईं? हे साईं मोटरसाइकिलनि जो, ट्रैक्टरनि जो, कारुनि जो, टिकटिकिन जो। माना सभिनी जो? हा साईं। माशाल्लाह, अॼु तव्हांखे ख़बर आहे त असांजो महिमान आहे शमन अली मीराली साहब। मीराली साहब साईं असां सां गॾु वेठा आहिनि। हा साईं। तव्हां ॻाल्हाइण पसंदि कंदा? हा साईं, ॻाल्हाईंदासीं। बिस्मिल्लाह। हे तव्हांजे साईं शमन अली मीराली साहब। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कहिड़ा हाल आहिनि भाउ? ख़ैर सर। तव्हांखे ईद मुबारकूं। साईं ख़ैर मुबारक, तव्हांखे बि ईद मुबारक हुजे साईं। ख़ैर मुबारकूं, महिरबानी। हा साईं, ख़ैर आहिनि साईं? अल्हम्दुलिल्लाह। तव्हां ख़ुशि आहियो भाउ? असां सही आहियूं, तव्हां ॿुधायो? बिल्कुलु मां ठीकु आहियां। असांजी दुआ आहे साईं तव्हां सदाईं ख़ुशि हुजो ऐं दिलनि ते तव्हांजो साईं को खपंदो आहे साईं। बसि इहे अवां दोस्तनि जूं दुआऊं आहिनि। हा साईं। हा हा बिल्कुलु। ॿियो साईं ॿुधायो? मां बिल्कुलु ठीकु आहियां। तव्हां ख़ुशि आहियो? हा असां बि ख़ुशि आहियूं। अवां सभिनी खे लख लख ईद जूं मुबारकूं। हा साईं, ख़ैर तव्हांखे बि साईं। महिरबानी। 2 लख वधीक साईं। वाह वाह वाह। खादिम साहब जी साईं। खादिम साहब, इहो ॿुधायो त तव्हां जेको आहे सो अॼु गानो कहिड़ो ॾिसणु पसंदि कंदा? गानो साईं शमन अली मीराली ॿुधंदासीं। तव्हांखे हाणे ई ॾेखारियो तव्हांजी पसंदि जो गानो। हा साईं। ॿियो साईं तव्हां ॿुधायो? मूंखे साईं तव्हांजी साईं अदाकारी ऐं साईं गाना जेके आहिनि तव्हांजा ॾाढा वणंदा। वॾी महिरबानी साईं, वॾी महिरबानी। असां पंहिंजे सीनियर्स खां तमामु जेके असांजा पुराणा आर्टिस्ट आहिनि ऐं ॿिया बि अदाकार आहिनि, पर साईं मूंखे जेको तव्हां में वधीक सचाई लॻंदी आहे। ऐं जेको तव्हां हाणे नओं गाना आयो आहे हिकु साईं सफ़ा वधीक साईं पहिरियों नंबर आहे। मां चवंदुमि तव्हांखे अवॉर्ड मिलणु खपे साईं। साईं तव्हांजी दुआऊं हूंदियूं त अवॉर्ड बि ज़रूरु मिली वेंदो। ठीक आहे। ॿियो साईं मुंहिंजो दोस्त आहे हिकु ॿ साईं, हुनजो डेडिकेशन। अच्छा, तव्हां कंहिंखे डेडिकेट कंदो? हुनजा नाला ॿुधायो। साईं हिकिड़ो साबिर अली चनो। जी जी। ॿियो साईं मुनवर अली भुट्टो। जी। ॿियो साईं शोएब अली भुट्टो। इन्हनि खे डेडिकेट तव्हांजो गानो थी चुको? ठीकु आहे साईं। ठीकु सर। ठीकु साईं। अल्लाह हाफ़िज़। अल्लाह हाफ़िज़। महिरबानी महिरबानी साईं। ठीकु। साईं जन कॉल कई खादिम हुसैन साहब ऐं हुनखे गानो ॾिसणो आहे जेको आहे सो शमन साहब जो ई ईंदे ईंदे सॼण या मां पाण अचां। मुंहिंजो पसंदि जो गानो आहे। अचो त गॾिजी इंजॉय था कयूं ईद जे मौक़े ते। फर्स्ट क्लास अल्हम्दुलिल्लाह। पंहिंजे घर में पंहिंजे बचड़नि सां ईद जे ख़र्चे में घणा पैसा ज़ाया थी वेंदा आहिनि? तक़रीबन काफ़ी ख़र्चो थी चुको आहे। माना इहो ॿुधाए नथा सघो त घणो ईदी तव्हां घणी ॾेई वेंदा आहियो? मक़सदु इहो ॿुधाए नथो सघां। साईं मां ॿुधायां त मुंहिंजा 7 खां 8 हज़ार ईदीअ में ख़र्च थी वेंदा आहिनि। साईं छा कयूं भला, अॻे वठंदा हुआसीं, हाणे इहे पराई भाॼियूं आहिनि, छा कयूं, ॾियणा बि पवंदा। कॾहिं असां नंढड़ा हूंदा हुआसीं त असां बाबा ख़र्ची वठंदा हुआसीं, हाणे वरी असांजा ॿार असां खां था वठनि। तव्हां खां था वठनि, ईअं थींदो आहे दुनिया जो दस्तूर आहे। बिल्कुलु। ऐं उन्हनि जा ॿार उन्हनि खां वठंदा। बिल्कुलु। असां वरी पंहिंजनि भाणेजनि में हिननि में पूरा आहियूं। ईद ख़र्च ईअं अचे जेको तक़रीबन 7-8 हज़ार ख़र्च थो अची वञे। कॉल हिकिड़ी बि अचे पई त ॾिसी था कयूं। बिल्कुलु। हेलो हेलो अलाए रिकॉर्डिंग हले बस साईं? बिल्कुलु रिकॉर्डिंग हले पई। तव्हां नालो ॿुधायो, केरु पिया ॻाल्हायो, किथां पिया ॻाल्हायो? मुंहिंजो नालो गुलाम हैदर भटिया आहे। गुलाम हैदर भट्टी साहब, किथां पिया ॻाल्हायो? ऐं ख़ुदाबाद मां ॻाल्हायां। किथां साईं? ख़ुदाबाद मां। तव्हांखे मेले जी दावत आहे, नए साल जी मुबारकूं। महिरबानी साईं, तव्हांखे बि मुबारक हुजे नओं साल ऐं ईद जूं लख लख मुबारक हुजनि तव्हांखे, तव्हांजे ओड़े पाड़े वारनि खे। असांजो कुझु मेलो आहे वॾो। अच्छा, छाजो मेलो आहे साईं? यार मोहम्मद कोलड़े जो। माशाल्लाह। टाइम मिलियो त ज़रूरु अचिबो साईं तव्हां ॾे। हा साईं। अॼु असांजे ईद स्पेशल अवांजे संग प्रोग्राम में जे ईद स्पेशल में शमन अली मीराली साहब असां सां गॾु वेठा आहिनि। साईं ॻाल्हायो। हेलो सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। ख़ुशि आहियो? सभु ख़ैर, तव्हां ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह बिल्कुलु ठीकु। मुंहिंजो नालो गुलाम हैदर आहे। गुलाम हैदर, अव्हांखे ईद मुबारकूं। तव्हांखे बि मुबारक हुजनि। मुंहिंजो उस्ताद आहे मेहर फ़कीर। जी जी। तव्हांखे कलाम ॾियारे मोकिलियो, तव्हां एड्रेस ॿुधायो। साईं बिल्कुलु बिल्कुलु, इन ई बस एड्रेस ते असांखे मोकिले ॾियो। अच्छा। हा हा। अच्छा, ॿियो को साईं असां तव्हां पंहिंजी पसंदि जो कलाम ॿुधायो। जी जी। हा बिल्कुलु ॿुधायो, तव्हांजो पसंदि हुजे। साईं हींअर ई तव्हांखे ॾेखारींदासीं शमन अली मीराली साहब जी पसंदि जो गानो। ठीकु आहे? ठीकु आहे साईं। महिरबानी साईं। ओके साईं, ख़ुदा हाफ़िज़। ख़ुदा हाफ़िज़। अल्लाह हाफ़िज़। साईं जन कॉल कई ऐं उन्हनि खे शमन अली मीराली साहब जन जो पसंदि जो गानो ॾिसणो आहे। साईं ॾेखारियूं? ज़रूरी आहे। अचो त हीउ ॾिसूं था, शमन अली साहब जी पसंदि जो गानो आहे। अचो त गॾु था ॾिसूं चैनल जे थ्रू, छो त हीअ त ख़बर न आहे त अलाए केतिरा मुल्क ॾिसी रहिया आहिनि तक़रीबन पूरी दुनिया, ऐं उन्हनि सां मिली करे तमामु घणी ख़ुशी थींदी आहे। माशाल्लाह। असांखे बि ॾाढी ख़ुशी थींदी आहे जॾहिं पंहिंजे फैंस सां ॻाल्हाईंदा आहियूं, ऐं फैंस खे बि ॾाढी ख़ुशी थींदी आहे जॾहिं पंहिंजे कंहिं परिस्तार सां ॻाल्हाईंदा आहियूं। हिकिड़ी ॿी कॉल अचे पई, छो जो ॾिसो था त केतिरी कॉल्स जी भरमार लॻी पई आहे। उन्हनि खे बि टाइम छो जो उन लाइ वेठा आहियूं, ॾींहुं बि अहिड़ो आहे, वेठा बि उनजे लाइ आहियूं, कॉल रिसीव था कयूं।
हेलो हाँ साईं साईं वालेकुम अस्सलाम अमीर अमन काजी साहब अस्सलाम वालेकुम साईं हाँ ईद मुबारक साईं खैर मुबारक तव्हांखे बि ईद मुबारक हुजे साईं बिज़ी अॼु कीअं न हूंदो शमन अली मिरारी साहब सां गॾु वेठा आहिनि साईं जी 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 हाँ बिज़ी इन करे साईं ॿुधो साईं अॼु बिज़ी इन करे आहे ख़ासि तौर ते त अॼु त हिकिड़ो ईद स्पेशल प्रोग्राम आहे शमन अली मिराली साहब जन वेठा आहिनि हिते त माण्हू जेको आहे सो अॼु त कॉल ईअं कंदा हूंदा ॼण त बसि सम्झो था तव्हां पाण बिल्कुलु सही अच्छा हाणे तव्हां शमन अली मिराली साहब सां कुझु ॻाल्हायो सलाम वालेकुम अदा ख़ुश आहियो सब ख़ैर महिरबानी अवां खे ईद मुबारक खैर मुबारक बिल्कुल ठीक बाबा साईं जी अमीर अहमद काजी साहब तव्हां सां रेगुलर कॉलर आहियो महिरबानी साईं हाणे तव्हां इहो ॿुधायो त अॼु तव्हां गानो कहिड़ो ॾिसणु पसंदि कंदव जी जी साईं साईं तव्हांखे हींअर ई ॾेखारियूं था पंहिंजे दर्जन जी जी हा सर ज़ाहिद गुल जी आवाज़ में जी हा जी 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 हाँ हाँ साईं बिल्कुल साईं कैशिश जे एड्रेस ते ॾियारे मोकिलियो तव्हां असां वटि पहुची वेंदी हाँ मुंहिंजो नालो या बिल्कुल बिल्कुल जे मुंहिंजे नाले ते मोकिले छॾियो साईं अख़बार में अची वेंदी आहे तव्हां हुन ते ॾिसी जेको आहे मोकिले छॾिजो हाँ बस ठीक है साईं महिरबानी साईं तव्हां हाणे ई पंहिंजी पसंदि जो गानो ॾिसो अल्लाह हाफ़िज़ साईं जन कॉल कई घणो वणियो हूंदो क्यों था खां बाद में एसिताईं कॉल अचे थी जी शमन साहब कुर्बानी तव्हां हर साल कंदा आहियो बिल्कुलु ऐं दुंबे खां मथे चढ़ायो या दुंबे ते अञा या बकर ते रहिजी विया माना दुंबे खां पहिरियां बकर ते आयासीं हाणे दुंबे ताईं पहुता आहियूं बकर या बकरी बकर अच्छा दुंबे मतलब का मतलब कुवट वोट या इन क़िस्म प्रोग्राम अकेला इहो वरी असांजो जेको पाड़े जंहिंमें असां रहूं था न त उहे वरी थोरो वॾे गोश्त खां थोरो माण्हू लवाइनि था अलाए छो इन करे नंढो गोश्त ई कुर्बानी था मां चयो ठीकु आहे तव्हां कचड़ो गोश्त खारायूं कचे गोश्त मज़ो ॾाढो वी कॉल अचे थी ॾिसो त कॉल कीअं थी अचनि बिल्कुलु रिसीव था कयूं बाद में ॻाल्हायूं था हेलो हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम केरु पियो ॻाल्हाए किथां पियो ॻाल्हाए सही तुनियो हमारे संग प्रोग्राम में अॼु ईद स्पेशल आहे शमन अली मिराली साहब सां गॾु वेठा आहिनि मां फर्स्ट क्लास आहियां तव्हां केरु पिया ॻाल्हायो नालो त ॿुधायो जी ससुई लाड़काणे मां सलाम वालेकुम सलाम मुंहिंजे प्यारे शहर लाड़काणे मां मुंहिंजे शहर मां ससी कीअं आहियो हाँ छा कंदा आहियो तव्हां छा कंदा आहियो तव्हां अच्छा छा पढ़ंदा आहियो कहिड़ी क्लास में पढ़ंदा आहियो फर्स्ट ईयर में माशाअल्लाह कहिड़ो भला तव्हां अॼु पंहिंजो सब्जेक्ट कहिड़ो चूज़ कयो आहे फर्स्ट ईयर में इंटर खां पोइ मतिलबु छा करण जा इरादा आहिनि माना तव्हांखे हिन महिल को आइडिया न आहे त तव्हांखे जेको आहे सो छा करणो आहे जी अल्लाह बिज़नेसमैन थियण जो शौक़ु आहे ठीकु आहे पहिरीं छोकिरी आहे जेका बिज़नेसमैन थियण थी चाहे बिज़नेस वुमेन नथी थियण चाहे हलो ठीकु आहे हाणे तव्हां शमन अली मिराली साहब सां ॻाल्हाईंदव सलाम वालेकुम वालेकुम सलाम ठीक आहियो मां बिल्कुलु ठीकु आहियां तव्हां कीअं आहियो ठीक ख़ुशि आहियो हा ठीक जी अवां खे ईद मुबारक खैर तव्हांखे बि जी खैर मुबारक अच्छा इहो ससी जी अच्छा हाणे तव्हां अॼु इहो ॿुधायो त तव्हां अॼु ईद जे हिन ख़ासि मौक़े ते कहिड़ो गानो ॾिसणु पसंदि कंदव असां तव्हांजो गानो ॾिसणु पसंदि कंदा अच्छा कहिड़ो बि तव्हांजो कहिड़ो बि हा तव्हांजो हुजे पर मुंहिंजो मां पाण तव्हांखे हाणे ई गानो ॾेखारियां थो असां तव्हांखे एॾो शौक़ सां ॾिसंदा आहियूं एॾो ट्राई पिया कयूं सवेर खां वठी मसे वञी नंबर लॻो आहे मिली वियो न मिली वियो सुठी ॻाल्हि आहे मिली त वियो न हा मिली त वियो हा बस तव्हांखे हाणे हींअर ई तव्हांखे ठीक कोन न लाया अच्छा ठीक आहे तव्हांखे
ठीक है आप पंच रखो हां पंच जी जी मेहरबानी जी नाज़रीन ससी लाड़काणे मां कॉल कई उनके गानो मुझी पसंद जो मुझो गानो दिसणो हो अचो त ॾिसूं था अल्लाह हिकु हिसा को हिकु दी दम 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 सिक है अल्लाह हिक है अल्लाह हिक है करे रहा है साकू हिक दी दम दम सिक है जेड़ा हिक को डू कर जाने जेड़ा हिक को डू कर जाने ओ काफर मुशरिक है अल्लाह हिक है अल्लाह हिक है अल्लाह हिक है हिक है साकू हिक दी दम दम सिक है रोजे अज़ल दी दिलड़ी मेरी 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 राहे हक ते सालिक है राहे हक ते सालिक है हिक है अल्लाह हिक है अल्लाह हिक है हिक है हिक है साकू हिक दी दम दम सिक है अल्लाह हिक है हिक है हिक है साकू हिक दी दम दम सिक है अल्लाह हिक है अल्लाह हिक है अल्लाह हिक है हिक है हिक है साकू हिक दी दम दम सिक है अल्लाह हिक है हिक है हिक है साकू हिक दी दम दम सिक है जेड़ा हिक को डू कर जाने जेड़ा हिक को डू कर जाने ओ काफर मुशरिक है अल्लाह हिक है अल्लाह हिक है अल्लाह हिक है हिक है हिक है साकू हिक दी दम दम सिक है वरी गुफ्तगू क्यों था शमन साहब ने इहो ॿुधाया ईद जा काफ़ी सवाल थी विया ईदिन विदिन ॼणे असां ॿुधाया था
हाणे इहो ॿुधायो त अॼु 6 स्टेज ते तव्हां आहियो, इन खां कट तव्हां जेको आहे सो कुझु बि न हुयो, हिन ॿिन्ही में छा फ़र्क़ु था फील कयो? मक़सदु थोरो वरी ॿीहर मुंहिंजो चवण मक़सदु आहे तव्हां हिन महिल जंहिं स्टेज ते आहियो, ठीकु आहे न, अलाह ताईं तमामु घणी इज़त कई आहे, अलाह ताईं तमामु वॾी शोहरत कई आहे। जंहिं वक़्तु तव्हांजो नालो न हुयो, छो जो फ़नकार उतां ई उथंदो आहे जंहिं उन नालो न हूंदो आहे, जंहिं वक़्तु तव्हां शमन अली मीराली त हुयो, पर शमन अली मीराली हिकिड़ो फ़र्क़ु हूंदो आहे, तव्हां शमन अली मीराली हाणे शमन अली मीराली, त हिन शमन अली मीराली में ऐं हुन शमन अली मीराली में कहिड़ो फ़र्क़ु आहे, हिन में तव्हां छा फीलिंग्स था? मक़सदु आहियां त मां सेम ई आहियां, उहो ई माण्हू आहियां, बसि अलाह साईं मूंखे नवाज़ियो, उनजी हिकिड़ी देन आहे, उन मालिक मूंखे एतिरो नवाज़ियो जो मां सोच में ई कोन ई ॻाल्हि त मां एतिरो वॾो आर्टिस्ट थींदुसि ऐं एतिरा मुंहिंजा बि परस्तार थींदा। तव्हांजा तमामु वॾा परस्तार आहिनि। ॿी कॉल अचे थी, उहा रिसीव था कयूं वरी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। केरु पियो ॻाल्हाए साईं, किथां पियो ॻाल्हाए? अदा सही तो मुनी थी ॻाल्हायां कहिड़े खां? अदी आयो माना अदी हा, छा हाल आहे? अदा मां ठीकु आहियां, तव्हां कीअं आहियो? मां ठीकु आहियां, फर्स्ट क्लास आहियां, तव्हांजी दुआऊं आहिनि। अदा रिकॉर्डिंग हले पई? रिकॉर्डिंग हले पई। ईद शमन अली मीराली ऐसा गेस्ट आयो आहे? बिल्कुलु आयो आहे, थोरो आराम सां। शमन अली मीराली साहिब सां तव्हां ॻाल्हाईंदासीं, हाणे ॻाल्हायूं था, पर तव्हां असां पाण में था ॻाल्हाए वठूं, अॼु मूंसां कोई ॻाल्हाए कोन थो। अरे मां ॻाल्हायां थी, मां पहिरीं तारीख़ ॻाल्हायां, फर्स्ट ॻाल्हायां। अदा टिनि दफ़नि खां वठी मां तव्हांखे फोन कयां थी जी, पर बिल्कुलु कोई रिसीव ई न करे। अच्छा, हाणे तव्हांजी कॉल मिली वई न? हाणे मिली वई, काफ़ी दुआ शुक्र आहे, यानी पोइ त मिली आहे मुंहिंजी। वरी महिरबानी तव्हांजी, तव्हां कॉल कई। तव्हां किथां पिया ॻाल्हायो? तव्हां वरी ॿुधायो। लाड़कानी खां, तव्हांजे पंहिंजे शहर खां। वाह वाह वाह, लाड़कानी कॉल साईं अचनि पियूं, अॼु त मज़ो लॻो पिया। ॾाढी ख़ुशी थिए असांजे पंहिंजे शहर जो, असांजो जेको आहे तव्हां पाण कुझु मेज़बानी करे, ॾाढी ख़ुशी थिए असांखे तव्हांखे ॾिसी करे। असांजो प्रोग्राम तव्हां कीअं थो लॻे? तमामु बहितर, कच्ची टीम में फर्स्ट प्रोग्राम असांखे तव्हांजो ई वणंदो आहे। थैंक यू वेरी मच, तव्हांजी वॾी महिरबानी। हा, त तव्हांजे गाने मां तमामु घणे शौक़ सां ॾिसंदी आहियां, तमामु घणी शौक़ सां। महिरबानी तव्हांजी। तव्हां जहिड़ी तारीफ़ कजे न उहा घटि आहे। वॾी महिरबानी तव्हांजी। मां त ई चवां तव्हां जो को इंसान जेको आहे दुनिया में आहे ई न। अलाह मां मूंखे शर्म थो अचे, मां काॾे लिखां? न त तव्हांजी कंप्लेन तमामु घणी मूंखे वणंदी आहे, तव्हांजा गाना मूंखे तमामु वणंदा आहिनि, तव्हांजे ॻाल्हाइण जो स्टाइल, तव्हांजो खिलण मूंखे ॾाढो वणंदो आहे। वॾी महिरबानी, वॾी महिरबानी, वॾी महिरबानी। अदा मुंहिंजी ख्वाहिश आहे ऐं मुंहिंजी तव्हांजी फरमाइश बि आहे, मां तव्हांजो जेको आहे विदाउट म्यूज़िक जे मां गानो ॿुधां। सभु कुझु तव्हांजी फरमाइश पूरी था कयूं। अॼु असांजो ऐं अदा तव्हांजे खां मतिलबु ईद जे हवाले सां ईद मुबारक ॾियणु चाहियां थी। तव्हांखे लख लख मुबारक हुजनि ईद जूं। अदा खेल मुबारक, तव्हांखे बि लख लख मुबारक। ख़ैर मुबारक। अदा तव्हां ईद किथे सेलिब्रेट कंदव? मां पंहिंजे नाज़रीन सां या हिते पंहिंजे शहर में? पंहिंजे नाज़रीन सां सेलिब्रेट कयां पियो, ॾिसो पिया तव्हां। जी जी अदा जी, महिरबानी। अच्छा, असांखे पंहिंजो गानो जेको फासला आहे न, हिते ई विदाउट म्यूज़िक जे गुनगुनाए ॾेखारियो। तव्हांखे बिल्कुलु हाणे ई मां गुनगुनाए ॾेखारियां थो। जी जी, तव्हां मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो। हा दा ॿुधायो, मां ॿुधण लाइ वेठी आहियां। हा, अॼु ईद जो स्पेशल प्रोग्राम आहे अव्हांजे संग संग। जी जी, ठीकु आहे, मां तव्हांजो मेज़बान आहियां ऐं मूंसां गॾु जेके मेज़बानी करे रहिया आहिनि असांजे सिंध जा तमामु वॾा आर्टिस्ट, तमामु वॾा फनकार, शमन अली मीराली साहिबु जी जी, असां सां गॾु वेठा आहिनि। हाणे उहे बि तव्हांजी मेज़बानी कनि पिया, तव्हां उन सां बि हाणे ॻाल्हाईंदव। जी जी अदा। अस्सलाम वालेकुम बाबा। वालेकुम अस्सलाम। अदा चमन कीअं आहियो? मां बिल्कुलु ठीकु आहियां, तव्हां कीअं आहियो? अदा चमन मां तमामु घणी जेका ख़ुशि आहियां ऐं ठीकु आहियां। तव्हां सां ॻाल्हाए मूंखे त लॻे नथो मां तव्हां सां ॻाल्हायां थी। न न, मां बिल्कुलु पाण ई ॻाल्हायां थो। अदा सची मूंखे यकीन नथो अचे, अलाए कीअं मुंहिंजी फोन मिली वई। तव्हां ख़ुशि आहियो? पढ़ियो, मूंखे ॾाढी ख़ुशी थी। अच्छा अच्छा, महिरबानी महिरबानी। अदा जेको मुंहिंजो भाउ तमामु घणो तव्हांजो जेको आहे फैन आहे। अच्छा, तमामु घणो शौक़ीन आहे, तव्हांजी फिल्मी शौक़ सां ॾिसंदो आहे, तव्हांजा गाना शौक़ सां, मतिलबु हर कुझु सिर्फ़ु तव्हांजी ॻाल्हि हूंदो आहे, बिल्कुलु आडियो ॿुधंदो ई न आहे। उनजो छा नालो छा आहे? अच्छा, अनवर नालो अथसि। अदी मुनीरा। जी अदा। अच्छा, हाणे तव्हां शमन अली साहिब सां ॻाल्हायो, हा अदा। मूंसां बि ॻाल्हायो। अच्छा, हाणे ॻाल्हि ॿुधो। जी अदा। तव्हां इहो ॿुधायो त अॼु तव्हांजे लाइ कहिड़ो गानो प्ले कयूं? अदा अच्छा, तव्हां चयो न मां तव्हांखे फासला। जी जी, असां काफ़ी वक़्त खां पोइ फोन कई आहे ऐं तव्हां जंहिंसां पहिरियां ई कॉलर आहियूं। अगरि असां फरमाइश कयूं त छा साईं तव्हां फरमाइश पूरी कंदव? बिल्कुलु पूरी कंदासीं। ऐं हिते कॉल बि शामिल कंदव? शामिल थी चुकी आहे तव्हांजी कॉल। अदा ठीकु आहे। अदा मां तव्हांखे अगरि ॿिनि गाननि जी फरमाइश कयां, छा तव्हां ॿई गाना ॿुधाईंदव? तव्हां ॿई ॿुधायो। अदा हिकिड़ो फासला ऐं ॿियो अलाह हिके। हा, हाणे हिते अची वियो न तव्हां। अलाह हिके त हाणे हलाए चुका आहियूं। तव्हां जहिड़ी अदी हिकिड़ी फोन कई, जी उन्हनि खे फरमाइश कई अलाह हिके, उहो ॾेखारे चुका आहियूं। बाक़ी फासला तव्हांखे ॾेखारियूं, फासला तव्हांखे हाणे ई ॾेखारियूं था। ठीकु आहे, अदा महिरबानी, थैंक यू, महिरबानी। हाणे तव्हां पसंदि जो गानो फासला ॾेखारियूं था। जी अदा। ठीकु आहे, जी अदा। अल्लाह हाफ़िज़। अदा जी अदा असां इहो डेडिकेट गानो कंदासीं पंहिंजे बाबा गुल हसन खे। जी हा। ऐं पंहिंजी जेको आहे फ्रेंड्स खे, जी नज़ीरा, बाबरा, साबरा ऐं ख़ासि दफ़ा मां माउ खे डेडिकेट कंदमि, जो नालो जेको आहे ताजुल आहे।
माशाल्लाह तव्हांजो गानो डेडिकेट थी चुको आहे हाणे तव्हां पंहिंजो गानो ॾिसंदव तो बस महिरबानी जी दा अल्लाह हाफ़िज़ ओके अल्लाह हाफ़िज़ जी हाणे जी सदीजन कॉल कयईं ऐं उनखे ॾिसणो आहे गानो फासला फासला ई रहिया वादा वाइदा रहिया अचो त गॾिजी ॾिसूं था मेज़बान वधाए रिश्तनि जो शान वधाए रिश्तनि जो मान जो तव्हां ॿुधायो त स्टाइल जेको आहे डिफरेंट आहे हर हिक जो पंहिंजो ॻाइण जो स्टाइल अलॻि आहे माना हुनजो अंदाज़ ऐं हुनजो जेको बिल्कुलु। पैटर्न आहे तव्हांजो जेको अंदाज़ आहे कमर्शियली तमामु हिट आहे ठीकु आहे न कमर्शियल ऐं हुनजो रहमत अली साहिब जन जो स्टाइल जेको आहे गज़ल आहे ऐं तव्हां ॿुधायो तव्हां हिकिड़ो भाउ आहे फुकराई रंग में ॻाईंदो जी, आहे जी। बाक़ी हिकिड़ो भाउ अञा हिकिड़ो भाउ जेको आहे उहो बि ईअं सम्झो त हिन फन में आहे हा पर हुनखे वधीक एतिरो वरी शौक़ु कोन्हे ॻाइण सां उहो वरी थोरो पंहिंजे बनी ॿारो बनी वारे में ॻोठाणो मतिलबु हिसाब सां। ज़मींदारी वारे वारे चक्कर में आहे बहरहाल हू ॻाईंदो आहे मतिलबु सुरीलो त अंडरस्टूड हूंदो ठीकु आहे सर हे कॉल वठूं था हुन खां बाद में गुफ्तगू कंटिन्यू था कयूं हेलो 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 जी वालेकुम वालेकुम अस्सलाम क्या के मां सही सुनियो तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम अवांजे संग संग सां गॾु अॼु ईद जो स्पेशल प्रोग्राम आहे शमर अली मीराली साहब असां सां गॾु वेठा आहिनि जी जी तव्हांखे ईद जूं मुबारकूं हुजनि उनके पुनाती शाम जी जी तव्हांखे ईद जूं मुबारकूं हुजनि बिल्कुल ही दे मगा ता के बुझन खैर मुबारक अच्छा हाणे इहो ॿुधायो त तव्हां छा कंदा आहियो असा पहन आयो अच्छा पढ़ंदा ई रहिजो हाणे तव्हां शमर अली मीराली साहब सां ॻाल्हायो जी जी सलाम अलैकुम वालेकुम सलाम तव्हां कीअं आहियो बाबा जेरा तव्हां कीअं आहियो अदी असा आदि नहीं हो अदा आहियो जी जी नंढड़ा अदा आहियो हां हा अदड़ा कहिड़ा हाल आहिनि खेल में प्या ख़ुशि आहियो जी जी तव्हांखे ईद मुबारकूं बिल्कुल ता के बुझन ख़ैर मुबारकूं महिरबानी अदाण गानो कहिड़ो ॾिसणु पसंदि कंदव तव्हां असा ता जो गानो फासला फासला हाणे हलाए चुका आहियूं वो मेहंदी गला बल्कि तव्हांखे हींअर ई ॾेखारियूं था असा मुंजी सिस्टर ना करे ना बिल्कुलु ॻाल्हायो अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम मैं सुमेरा मंगी थी ॻाल्हायां जी सुमेरा मंगी साहिबा छा हाल आहे खेल को पियो आहे ख़ुशि आहियो तव्हां कीअं आहियो मां फर्स्ट क्लास आहियां हा अॼु असांजो महिमान आहे ख़ासि स्पेशल ईद में असांजो स्पेशल महिमान आहे शमन अली मीराली साहब वाह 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 शमन साहिब जो नालो ॿुधी हर को वाह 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 कंदो आहे हाणे तव्हां हुन सां ॻाल्हायो हेलो हेलो तव्हां मूंखे पुछो न तव्हां छा कंदा आहियो जी जी तव्हां छा कंदा आहियो मां 8th क्लास में पढ़ंदी आहियां अच्छा जी तव्हां बिल्कुलु अञा नंढड़ा आहियो हा नंढी त आहियां हा आवाज़ में ईअं लॻे थो त 20 सालनि जा था लॻो इहो बड़े 20 सालनि जी न आहियां हा नंढड़ा आहियो अञा हा नंढा अल्लाह करे तव्हां वॾा थींदव जी अवां इहो ॿुधायो त हाणे गानो तव्हांखे कहिड़ो पसंदि जो आहे तव्हांखे कहिड़ो गानो ॾिसायूं असां तव्हांजो मुंहिंजो कहिड़ो गानो ईंदे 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 जी इहो त हाणे असां ॾिसी रहिया आहियूं पहिरियां असां हलाए चुका आहियूं गानो ओ ॿियो को गानो ॾिसो तव्हांजो पंहिंजो ॿुधाए छॾिजो ठीकु आहे सही आहे ओके ठीकु आहे आदि मेरी महिरबानी तव्हांजी कॉल करण जी तव्हांखे वरी बि ईद जूं वाधायूं हुजनि पंहिंजो ख़्यालु रखिजो पंहिंजे रुठलनि खे ज़रूरु मल्हाइजो ईद जो मौक़ो अहिड़ो हूंदो आहे थैंक यू महिरबानी थैंक्स फॉर कॉलिंग पंहिंजो ख़्यालु रखिजो टेक केयर अल्लाह हाफ़िज़ हेलो जी जी तव्हां सां पहिरियों चकर थी आहे न मुलाक़ात इन लाइ जी तव्हां सां पहिरियों चकर मुलाक़ात थी आहे आईंदा ज़रूरु तव्हां सां ॻाल्हाईंदासीं असां ॾे ईअं ई कॉल कंदा रहिजो तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम आहे अवांजे संग संग तव्हांजी कॉल जो असांखे तमामु बेचैनी सां इंतज़ारु रहंदो आहे महिरबानी ओके ओके अल्लाह हाफ़िज़ मां हे गानो जेको आहे जी जी डेडिकेट करण थी चाहियां पर पूरी फैमिली खे डेडिकेट तव्हांजो गानो थी चुको ओके महिरबानी ओके बाय अल्लाह हाफ़िज़ अदीजन कॉल कयईं हुननि खे वरी बि शमर अली मीराली साहिब जन जो गानो ॿुधणो आहे लॻे थो अॼु रुगो मुंहिंजा ऐं शमर अली साहिब जा गाना हलंदा ॿियो को गानो न हलंदो ख़ैर अचो त ही गानो ॾिसूं था असां गुफ़्तगू कयूं था अच्छा तव्हां ॿुधायो तव्हांजो हिकिड़ो भाउ जेको आहे उहो ज़मीदारी कंदो आहे जी जी हा हाणे चारई तव्हां भाइर आहियो माशाल्लाह सां जी जी पर मूंखे ईअं लॻंदो आहे उहो छा चवंदा आहिनि त अलाह जिते राज़ी थींदो आहे बिल्कुलु इहा त मुंहिंजे ख़्याल में मुंहिंजो पंहिंजो हिकिड़ो ख़्यालु आहे त अलाह साईं तव्हां ते तमामु घणो राज़ी थियो आहे जो माण्हू जूं एतिरियूं तव्हां सां मुहबतूं आहिनि एतिरियूं तव्हांखे दुआऊं कंदा आहिनि हाणे अगरि हीउ प्रोग्राम मुंहिंजा माइट ॾिसंदा हूंदा त हिकिड़ा मुंहिंजा माइट रहंदा आहिनि जेका बाद में मुंहिंजी मामी आहे
वो तमामु घणी फैन आहे तव्हांजी। अगरि तव्हां जेको नालो वठी छॾींदो आहे त शमन अली मिलानी छा शमन मतिलबु माना लिटरली हुन वेहण ईंदी आहे छो तव्हां शमन अली मिलानी त हेॾो ज़बरदस्त अहिड़ो को ॻाइणो हीअं अहिड़ो को आहे हीअं हे कीअं आहे मुंहिंजी मामी अथई तव्हांजी तमामु वॾी फैन आहे। इहो मतिलबु अगरि मां मामी ॾिसंदी हूंदी त तव्हां हुनखे हिकिड़ो सलाम करे छॾियो कैमरा में। मामी मुंहिंजे तरफ़ां अव्हांखे ईद मुबारकूं ऐं मुंहिंजे तरफ़ां सलाम अव्हांखे। वाह वाह, हाणे तव्हांखे ख़बर न आहे त मामी केॾी ख़ुशि थी वई। ख़ैर इन ॻाल्हि ते अचो था पहिरीं कॉल था वठूं बाद में गुफ़्तगू कयूं था। हेलो हेलो, अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम अस्सलाम। अवाजे संग हमारे संग प्रोग्राम में सही सुनो ताई खिदमत में साईं कहिड़ा हाल आहिनि? ख़ुशि मां फर्स्ट क्लास आहियां, फिट फाट आहियां साईं तव्हांखे जी। ऐं ईद जूं खोड़ वाधायूं कशिश जे लाइ अवां जे लाइ। ऐं अॼु असांजो उहो सुरीलो फनकार गॾु वेठो आहे जंहिंजे ॻाल्हाइण लाइ हिकु तमन्ना ई जेका पूरी थी रही आहे। वाह वाह साईं, तव्हां पहिरियों हाणे हुन सां ॻाल्हायो। जी साईं। साईं अस्सलाम वालेकुम शमन अली साहब। वालेकुम सलाम। साईं अल्लाह तव्हांखे असांजी उमिरि अता करे सर। अल्लाह आमीन। अल्लाह करे तव्हां बि सदाईं ख़ुशि हुजो, आबाद हुजो। साईं रुकन बुढ़ा सां गॾु साली नवाज़ हिंगुर अर्ज़ु पियो कयां सर। जी जी इंगुरा साहब महिरबानी। तव्हांजी जेको म्यूज़िक हूंदो आहे उहो त अहिड़ो प्यारो म्यूज़िक हूंदो आहे जो जीअं में उतरजी वेंदो आहे सफ़ा ईअं प्यारो म्यूज़िक। अच्छा अच्छा महिरबानी। आवाज़ ऐं सभ खे पहिरीं साईं तव्हांखे ईद मुबारक हुजे। ख़ैर मुबारकूं ख़ैर मुबारकूं। ऐं सर तव्हां खां मुंहिंजो सुवाल इहो आहे जी जी त जीअं तव्हां पहिरीं फोक खां शुरूआत कई हुई जी जी शुरू में तव्हां फोक ॻाईंदा हुआ, उन खां पोइ हाणे रीमिक्स में जेको तव्हां अॼुकल्ह गाना तव्हांजा अची रहिया आहिनि जी ऐं तव्हांखे छा रीमिक्स ॻाइण में वधीक सवलाई थिए थी या साॻियो पुराणे अंदाज़ में तव्हांखे ॻाइण में सवलाई थिए थी? न असल ॻाल्हि इहा आहे त मुंहिंजा त टोटली जेके एल्बम आहिनि उहे आहिनि फोक स्टाइल में ई आहिनि। जी जी। रीमिक्स हिकिड़ी कंपनी वारनि में इहो मूंसां ईअं सम्झो त नाजाइज़ी कई हुई। जी सर। ऐं पुराणनि गाननि खे अहिड़े नमूने सां अलाए छा छा मिलाए करे या हू ईअं करे रिलीज़ कयो कैसेट। जी जी। बहरहाल इहो इन ते मूंखे तकलीफ़ घणी थी छो त हुननि मुंहिंजे सुठे गाननि खे जी जी म्यूज़िक अहिड़ी ॾिनी आहे जो जेको मूंखे पसंदि कोन्हे। हा पर सर असांखे बि तव्हांखे साॻियो अंदाज़ ॾाढो वणंदो आहे। हा महिरबानी। हुन में त सिंध जी सकाफ़त में शामिल हूंदी जी जी बिल्कुलु। ऐं साईं शमन अली साहब ऐं सईद तुंहिंजो साहब ऐं पूरी कशिश जी टीम खे वरी हिकु भेरो असां दुआऊं ॾियूं था ऐं ख़ात्माबाद जा जेके मुंहिंजा फ्रेंड नाला कोन थो वठां सभिनी तरह सर तव्हांखे ईद मुबारक हुजे। तव्हां पंहिंजो नालो त ॿुधायो साईं। सर अली नवाज़ हिंगुर रुकन बुढ़ा हा साईं ठीकु आहे ठीकु आहे। महिरबानी साईं। थोरो विसरी वियो। महिरबानी साईं, थैंक्स फॉर कॉलिंग। तव्हां गानो कहिड़ो ॾिसंदो? साईं गानो शमन अली साहब जो पुराणे फोक अंदाज़ में को यादि जेको गानो तमामु प्यारो गानो हलंदो आहे कशिश ते अॼुकल्ह हली रहियो आहे कहिड़ो? ही हसी ज़िंदगी ईअं गुज़री वई। साईं गाना हलाए चुका आहियूं। इहो गानो हलाए चुका आहियूं। अव्हांखे लॻे थो त साईं अर्ज़ु आहे शमन अली साहब पंहिंजे पसंदि को बि गानो हलाए असांखे वरी वणंदो। ठीकु ठीकु महिरबानी साईं। महिरबानी साईं। अल्लाह हाफ़िज़। साईं जन कॉल कई ऐं उनखे ॾिसणो आहे शमन साहब जी पसंदि जो गानो वरी बि हिकु दफ़ो ॿीहर ॾिसूं था। साईं जी पसंदि जो गानो ही गानो मुझको थॉमसन मोबाइल्स। अब तो आदत सी है मुझको। गानो ॾिसो हाणे वरी शमन अली साहब सां ॻाल्हायूं था। जी शमन साहब, तव्हांखे ख़बर न आहे त मुंहिंजी जेका मामी आहे उहा केॾी ख़ुशि थी वई हूंदी हिन महिल। मां बि इहो सोचींदो हूंदुसि त मामी मुंहिंजे लाइ बि दुआ कंदी हूंदी, तव्हांखे बि दुआ। मुंहिंजे ख़्याल में त अहिड़ा तव्हांजा लखे फैन हूंदा पर हीअ कुझु अजीब फैन आहे तव्हांजी ऐं तव्हांखे हमेशह दुआऊं कंदी आहे। तव्हां जा ई गाना ॿुधंदी आहे। मूंखे बि लाड़काणे में चवंदी आहे, मूंखे चवंदी आहे की हिते फिलाणी फिलाणी कैसेट हिते नथी मिले, पुटु मूंखे हुतां आणे ॾे, लाड़काणे मां आणे ॾे। सही हक़ीक़त तौर ॿुधायां त ॻोठाणा माण्हू जेके आहिनि न हू हिकु त सादा माण्हू ऐं हू एॾो प्यारु कंदा आहिनि। हू भले मायूं हुजनि या मर्द हुजनि, ॿुधो न, कुराड़ियूं के अहिड़ियूं अहिड़ियूं छो त मुंहिंजी पंहिंजी वालदा पीरसन आहे। हू हिकिड़ी जॻह ते असां वियासीं प्रोग्राम हुजे, पोइ हुननि मूंखे घर में घुरायो अंदरि पंहिंजी फैमिली में वठी विया। हिकिड़ी कुराड़ी हुई, उहा हुन एॾो मूंसां प्यारु कयो। मूंखे चयो बा तुंहिंजी माउ कहिड़ी हूंदी जंहिं तोखे जनमु ॾिनो आहे। मूंखे एॾी ख़ुशी थी, एतिरो मूंसां प्यारु बि करे, एतिरो बसि तव्हांखे छा ॿुधायां, मूंखे ॾाढी ख़ुशी थी। अहिड़ा मोहबती माण्हू जॾहिं मिलंदा आहिनि त सची पुछो त मां एॾो सेंसिटिव माण्हू आहियां। हाणे जेका तव्हां ॻाल्हि पिया कयो त मूंखे माना थोरो इमोशनल थियां पियो, अखियुनि में पाणी पियो अचे ऐं अलाह जे लख एहसान आहिनि जो दुनिया असांखे सुञाणे थी। तव्हांखे जेकी बि असां आर्टिस्ट आहियूं हिकिड़ी कॉल था हिन ते गुफ़्तगू ते वधीक डिस्कस कयूं था। हेलो हेलो, अस्सलाम वालेकुम साईं। अस्सलाम वालेकुम साईं वालेकुम अस्सलाम। साईं
केर तां ता गलायो सही तुनियो हमारे संग प्रोग्राम में पर अॼु को सही खैरा खैर अल्लाह शुक्र तव्हां जी दुआऊं आहिनि हले थी सही रिकॉर्डिंग हले पई ऑन एयर आहे तव्हांजी कॉल बि ऑन एयर आहे तव्हां बि ऑन एयर आहे मां बि ऑन एयर आहे असां स्पेशल सरदार अली चांग पक्का चांग तो गलाया अच्छा तव्हां पंहिंजो नालो वरी ॿुधायो साईं सरदार अली चांग सरदार अली चांग सर छा हाल वाला साईं दुआ आहे ठीकु आहे मज़े में आहियो तबियत ठीकु आहे सब खैर असांजो अॼोको स्पेशल प्रोग्राम आहे हां साईं ईद स्पेशल जी साईं ईद जे बारे में ना ईद जो प्रोग्राम आहे तव्हांखे ईद जूं लख लख मुबारकूं हुजनि तव्हांखे बि जूं लख लख वाधायूं महिरबानी साईं ख़ैर मुबारक तव्हांखे अलाह साईं अहिड़ियूं हर ईदूं नसीब कंदो ख़ुशीअ सां महिरबानी असांजो अॼोको स्पेशल गेस्ट आहे शमन अली मीराली साहब हां साईं तव्हां हुन सां ॻाल्हाइण पसंदि कंदव हां साईं बिल्कुलु हेर तव्हां ॻाल्हायो हेलो साईं जी अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम कहिड़ा हाल आहिनि भाउ ख़ुशि आहियो साईं ईद मुबारक ख़ैर मुबारकूं अव्हांखे बि लख लख ईद मुबारकूं ॿियो साईं केर लॻो पिया बिल्कुलु मां ठीकु आहियां ख़ुशि वेठा आहियो सजण साईं मिठा माण्हू ग़रीबनि जी तोखे भारत अथई हा साईं तव्हांखे भारत हुजे ॿियो साईं केर लॻो पिया बिल्कुलु ठीकु भाउ साईं असांजी हिकिड़ी फरमाइश आहे जी जी हिकिड़ो साईं तव्हांखे गानो ॿुधायो कहिड़ो गानो वाहिद लाशारी जो जेको हले थो अॼुकल्ह कशिश ते वाह वाह हा साईं हा बिल्कुलु हींअर ई ॿुधायूं था आहे तव्हांखे साईं बिल्कुलु बिल्कुलु ठीकु आहे साईं ठीकु आहे साईं बिल्कुलु। महिरबानी इहो तव्हां कंहिंखे डेडिकेट कंदव साईं मां इहो डेडिकेट कंदुसि ब्राइट फ्यूचर मॉडल स्कूल जे सभिनी उस्तादनि खे अच्छा तव्हांजो गानो डेडिकेट थी चुको ठीकु आहे ऐं साईं हाणे ई तव्हांखे ॾेखारियूं था वरी यादगिरियूं हा साईं महिरबानी वरायो असांखे इहो ई न साईं हा साईं इहो ई महिरबानी हींअर ई ॾिसो साईं Thank you, महिरबानी साईं। अल्लाह हाफ़िज़ साईं कॉल कयऊं मूंखे वाहिद लाशारी जो गानो ॾिसणो आहे वरी यादगिरियूं वरायो असांखे अची पाण हाणे बचायो असांखे अचो त गॾिजी ॾिसूं था तव्हांजी दुआ क़बूल कंदो ऐं तव्हांखे यकीन शायदि न अचे त तव्हां सां मिलण जो तमामु घणो मां ख़्वाहिशमंद हुयुमि जेका मुंहिंजी ख़्वाहिश पूरी थी अलाह कंदो अहिड़ियूं ख़्वाहिशूं मुंहिंजियूं तव्हां दुआ कंदो छो जो अलाह साईं अॻु में बि असां गुफ़्तगू कईसीं त अलाह साईं तव्हां ते ख़ासि महिरबानी आहे त मुंहिंजे लाइ तव्हां दुआ कयो त अलाह साईं असांखे बि कंहिं सुठी राह ते तव्हां त जहिड़ा कोन थींदासीं त तव्हांजे अधु जहिड़ो बि असांखे करे छॾियो त अल्लाह साईं तव्हांखे नवाज़ियो आहे तव्हां तमामु सुठा इंसान आहियो सुठा सिंगर आहियो ऐं तव्हां सां मिली करे मुंहिंजी पहिरीं मुलाक़ात आहे असां पंहिंजी पहिरीं मुलाक़ात आहे हिन ईद स्पेशल प्रोग्राम में ईद जे ॾींहं ते वरी पाण मिलियाऊं इहा को अलाह साईं अॻिते हली हिन जो को असांजो छा चवंदा आहिनि सुठो शगुन आहे इहो अलाह कंदो हिन मुलाक़ात खे यादगार रखंदासीं इंशाल्लाह अॻिते बि मुलाक़ातूं थींदियूं रहंदियूं मुख़्तलिफ़ प्रोग्राम्स में ऐं नाज़रीन इन सां गॾोगॾु पंहिंजे होस्ट सईद तुंहिंजो खे तव्हांजे संग प्रोग्राम में इजाज़त ॾिजो ऐं नेक्स्ट हफ़्ते वरी मिलंदासीं ईअं असांखे कॉल कंदा रहिजो असांजो नंबर आहे 0900-11130 असांखे तव्हांजी कॉल जो इंतज़ारु रहंदो आहे हमेशह इंतज़ारु रहंदो आहे ऐं कॉल कंदा रहिजो इन सां गॾु शमल मीराली साहब खे मूंखे इजाज़त ॾिजो तव्हांखे वरी बि लख लख ईद मुबारक अल्लाह हाफ़िज़ अल्लाह हाय हाय छोटी करी कतलाम हाय माण्हू असांखे महणा ॾींदा माण्हू असांखे महणा ॾींदा महणा ॾींदा की न छॾींदा महणा ॾींदा की न छॾींदा छोटी करी कतलाम अल्लाह हाय हाय छोटी करी कतलाम ताड़ी जो साथ यस आधा काग में पीछे मुझे म्यूजिक ताई ताड़ियों यस तुझे सोज अगारियो मूंखे अला तुझे सोज अगारियो मूंखे अला ओ प्यार में मारियो मूंखे अला प्यार में मारियो मूंखे अला हाय हाय मूंखे अला संभड़ो थी वियो आहियां ओ बिरह कयो बदनाम अल्लाह हाय हाय बिरह कयो बदनाम
असांखे महना ॾींदा, माण्हू असांखे महना ॾींदा, महना ॾींदा की न छॾींदा, महना ॾींदा की न छॾींदा। ओ छो थी करी कतलाम, हाय हाय टंग भॼई, छो थी करी कतलाम, लाह न कजे। ताड़ी जो साथ या हाय हाय दर्द दुखन था, नाजुक दिल में दर्द दुखन था, हाय हाय दर्द दुखन था, मिठड़ा मिठड़ा सूर उठन था, हाय हाय सूर उठन था। संभलो थी वियो आहियां, ओ प्यार न कर नीलाम, अल्लाह हाय हाय प्यार न कर नीला, माण्हू असांखे महना ॾींदा, माण्हू असांखे महना ॾींदा, महना ॾींदा की न छॾींदा, महना ॾींदा की न छॾींदा। ओ छो थी करी कतलाम, हाय हाय मार पवई, छो थी करी कतलाम, माण्हू असांखे महना ॾींदा, माण्हू असांखे महना ॾींदा, महना ॾींदा की न छॾींदा, महना ॾींदा की न छॾींदा। छो थी करी कतलाम, अल्लाह हाय हाय छो थी करी कतलाम, लाह कढी छॾियई। तुझे मुख ता जॾहिं परदो हटियो, तुझे मुख ता जॾहिं परदो हटियो, सारी महफ़िल में थी वियो सोझरो, ओ सारी महफ़िल में थी वियो सोझरो, तुझे जलवन कयो आज़ादु, मन थी वियो सफ़ा बेकाबू, दिल सां सौदो कयो दिल चाह में, अल्लाह दिल सां सौदो कयो। तुझे मुख ता जॾहिं परदो हटियो, तुझे मुख ता जॾहिं परदो हटियो, तुझी बाहुन में चूड़िन जी छन, मुझे दिल जी वधी वई धड़कन, तुझी बाहुन में चूड़िन जी छन, मुझे दिल जी वधी वई धड़कन, अल्लाह गायो कदजी जमालो अजज़बन, अल्लाह गायो कदजी जमालो अजज़बन। जागी जीवन में पयूं हिन चाहतूं, माण्हू जीवन जूं गॾिजी राहतूं, हथ तुंहिंजा चुमण थो चाहियां, ॻाल्हि दिल जी चवण थो चाहियां, दिल सां सौदो कयो दिल चाह में, अल्लाह दिल सां सौदो कयो। तुंहिंजे मुख तां जॾहिं परदो हटियो, तुंहिंजे मुख तां जॾहिं परदो हटियो, गोरे तन पे गुलाबी बेसवा,
भोला गुलाब जो मुंतज़िर आहे तुंहिंजे जवाब जो सिंध तुंहिंजीअ में चमकन तारा चंद तुंहिंजा चुने थो चारा दिल सां सौदो कयो दिल चाह में अल्लाह दिल सां सौदो कयो तुंहिंजे मुख तां जॾहिं परदो हटियो तुंहिंजे मुख तां जॾहिं परदो हटियो लथो